अगवान नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त इमरान खान खां क़ौम खे छोटकारो ॾियारणु फर्ज़ बणिजी वियो आहे। अवाम जा हथ इमरान खान जे गले ताईं पहुची चुका आहिनि। इमरान खे मशवरो आहे त हेलमेट पाए अवाम में वञे। इस्लामाबाद में मीडिया सां ॻाल्हाईंदे मरियम नवाज़ चयो त नेब अदालतुनि में असां ख़िलाफ़ सबूत पेश न करे सघी। इमरान खान ऐं नेब जो गठजोड़ वाइको थी चुको आहे। हुन चयो त चूंडियल नुमाइंदा हुकूमत ते बेइतमादी लाइ तयार आहिनि। इमरान खान सां गॾु वेठल माण्हू रुगो इक़्तिदार जा साथी आहिनि। अवांखे अहम ख़बर ॾेई रहिया आहियूं। नून लीग नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त इमरान खान खां क़ौम खे छोटकारो ॾियणु फर्ज़ बणिजी वियो आहे। अवाम जा हथ इमरान खान जे गले ताईं पहुची चुका आहिनि। इमरान खे मशवरो आहे त हेलमेट पाए अवाम में वञे। इस्लामाबाद में मीडिया सां ॻाल्हाईंदे मरियम नवाज़ चयो आहे त नेब अदालतुनि में असां ख़िलाफ़ सबूत पेश न करे सघी। इमरान खान ऐं नेब जो गठजोड़ वाइको थी चुको आहे। हुन चयो त चूंडियल नुमाइंदा हुकूमत ते बेइतमादी लाइ तयार आहिनि। इमरान खान सां गॾु वेठल माण्हू रुगो इक़्तिदार जा साथी आहिनि। नून लीग नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त इमरान खान खां क़ौम खे छोटकारो ॾियणु फर्ज़ बणिजी वियो आहे। अवाम जा हथ इमरान खान जे गले ताईं पहुची चुका आहिनि। इमरान खे मशवरो आहे त हेलमेट पाए अवाम ॾांहुं वञे।